जय जोहार संगवारी हो, मैं हरंव तुहर मन के कटप्पा मामा। अउ तहु मन त ए दे तुहर मामी ह अपन बूता काम म लग गे हे, है ना। वो ह देखत हे बेड, टीवी, का का देखत हे ओमा। त ए ह अपन काम करत हे, है ना, अउ मैं ह अपन काम करत हव। ठीक है संगवारी, त चला देखावत हव मैं ह कि मन का का करत हे, ठीक है। ए तुहर मामी ह संगवारी हो, का करत हस जी, एती देख। भाजी निमेरत हव। भाजी? त ए दे तुहर मामी ह बनावत हे संगवारी हो। का भाजी कहिथे? कोहड़ा भाजी। कोहड़ा भाजी। मखना भाजी भी। मखना भाजी भी, कद्दू भाजी, जेन भाजी कहिले। मजा भी कोनो डहर का सकरे। नइ जान कोनो कोती, शूटिंग करना हे कहाथे तुहर मामी ह। रेसिपी, रेसिपी, रेसिपी दिखाना हे। त दुनों जुंगहिन बैताल एक साथ। तेला अच्छे से साफ करे करहा संगवारी हो, है ना, देख के। पत्ता वाला चीज हे, किरवा भी रहिथे एदे। किरवा निकाली सही। ए जाला है माटा है। त ए दे तुहर मामी ह पउलत हे संगवारी हो भाजी ला, है ना जी? पउल रहे हो कि काट रहे हो? काट रहे। पानी टिपके लगिस संगवारी हो, ए दे देखा बूंदा बांदी होए लगिस। मौसम ल देख लेवा ए दे, है ना? चल चल अंदर चल, अंदर चल। सुना, लकड़ी छेना वाली चाबी ला दे तो। त पानी ह टिपकत हे तभो ले बइठेच हे, नइ पड़त हे का? त उठो भाग। ए दे त तुहर मामी ह धोवत हे संगवारी हो भाजी ले, है ना जी? ए जी। यस। कितना कन होही चूर के? पचक जाथे। त ए दे अच्छे से धो ले हे ला काट के, है ना संगवारी हो। जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त आज मैं एतका तैयार होके कहाँ जात हव? त हमन जाथन बिलासपुर दीदी ला छोड़े ला। त मैं, तुहर मामा अउ दीदी अउ चिंटू चारों झन जात हन। त रास्ता म अब आप मन से मिलबो। त ए दे तुहर मामा का करत देखा। गेम खेलत हव संगवारी हो, मजा आवत हे खेले में। एहा पजल वाले गेम खेलत हेवय, है ना जी? सब ला जोड़े तोड़े वाले। त चलिन। जा देख के तैयार। दीदी तो बहुत टाइम के तैयार हो गए। एमन बाइक में जाने वाला रहिस हवय, लेकिन महूँ जाहूँ कहे हव, तब हमन ह कार में जाथन। बंद। ए दे हमन जाए बर हो गए हन तैयार, मतलब गाड़ी में भी बैठ गए हैं ना, जात भी हवन। अउ ए दे चिंटू ए सोए रहिस हे, अउ ए उठ गए बेचारा आधा नींद में, है ना बेटा? उठ गए ना? देख तो तालाब कतका फूल फूले, गोलू कहा था रील्स बनाबो, इमे रोक, एक तो नहीं रोकत हे। देख तो सही बात है, कितना सारा कमल तो मेरे पचरी में रोक दे। तुहर मामा गाड़ी चलाथे, अउ ए दे हमर साथ जाथे रवि। गाड़ियों चलाए में गुसियाथे, आती तो नहीं लेगते। ते दे तुहर मामा गे हे चिकन ले हे, अउ मोर बर लेथे आइसक्रीम। ते ए दे हमर आइसक्रीम आगे, मोर अउ दीदी के। तो खाबे चिंटू? 50-50 खाबो। चिंटू खाही? 50-50 है, अरे। ये मन खा हसन। मस्त लगथे यहाँ के आइसक्रीम। जब शुरू बार छोड़े आए दीदी मन ला ना, तब वो बैठ के ओकरा खा रहे हैं ना। ए दे, अभी हमन पहुंच गए चिंटू के घर। हेलो चिंटू। हाँ, टीवी वाला घर के दे। टीवी वाले घर नहीं जाओ का, तो सब ले आए हम चिंटू ला। नहीं जाओ। त ए दे संगवारी हो, हमन आ गेन, है ना। फेर अब सुन्ना सुन्ना लगही, अब कइसे करबे, है ना। पहुना से, मेहमान से घर ह नी भरे कहिथे, है ना। त चला, त पानी चालू हो गे नहीं जी? जीतू तो आया नहीं है, चाबी जीतू रखे है। छाता निकाले। का? पानी गिरत हे, मन कोन मेर बैठे हे। त ए दे चिंटू अपन घर। टीवी घर आगे। टाटा कर बेटा। पापा पानी छेकाही होगी, चाबी है। अउ तारा लगे हे। हाँ, बोले हाँ, तारा। चिंटू माड़ी। ऐसे नहीं पीते बेटा। चिंटू माड़ी पियत हे न बेटी। अउ हमन ले हन रस्ता म रुक के चिकन। चिंटू कोको खाही, चिंटू कोको खाही, है ना बेटा? इति देखो। इसी संगवारी हो, हमन बिलासपुर पहुंचे त हमर स्वागत का चीज से होथे नानू? बारिश, मतलब पानी से। पानी गिरत हे अउ बारिश होथे त वरुण देव हमर स्वागत करत हे। बिलासपुर में आप मन के स्वागत हे कहिके संगवारी हो। अउ गरजत भी हे, इंद्रदेव गुस्सियावत हे, है ना? त जित्तू ह चाबी रखे, चाबी एक एक ही मन अभी ताला नहीं ले हे। अब वेट करत हे जित्तू के, तब तक बाहिरे में रहिबो हमन ह। अउ एह देख डरे हे एक ठा बिही, ए दे बिही पेड़ हे ना मोर जस्ट पीछे मा, इतना बड़े फले हे ओहा, त एह मोला कहत हे, "तैं अगर मोर से प्यार करत होबे तो बिही ला" कहिके, त मैं कहत हँव, "मोला गारी मार नहीं खाना हे भैया," इसे कहिके, है ना संगवारी हो? हाँ, मतलब ये हा मोर से प्यार नहीं करे, तेकरे बर नहीं लाते हुए, है ना? करथन, लेकिन जरूरी थोड़ी हे, बिही चला लाबो त प्यार होही, नहीं संगवारी हो? एखर अभी भी नियत बिही म हे, अउ का का बतावत हे? आंवला के पेड़। कति हे आंवला? नो हे, नो हे। नो हे आंवला यहाँ। गोलू मोल चिल्लात हे, "तुम्हर दिमाग नहीं हे, उसलापुर में पहुँचे हस, त फोन लगा रहे थे, जीतू ल कहीं कहत हे, त मोर याद नहीं, तहू मन याद नहीं करिस हे, मोला अच्छा नहीं लगत रहिस, त मैं चुप बैठे रहे।" हाँ, ओए मेरा एक बार सुरता आइस हे। ओ दे तालाब, चिंटू। तो दू ठो कम से कम चाबी रखे रहिते, कहा कि दू ठो, एक ठो तैं रखते, एक ठो ला रखते, कैसे कहा थे। तो अभी तक हमन ताला खरीदे से नहीं रहा, शायद घरे मालिक के ताला है, कहिके एक बार जीतू बता रहे थे, तो ओला तो मैं कही था, कहीं पे जरूरी जरूरी सामान ला रख ले कहिके, तो जरूरी सामान ला नहीं लेवे। तोर का कहना है एमा? मोर ये कहना है कि गलती दीदी के नो है, गलती तुम्हर मामा के। मोर का गलती है? तो हूँ। फोन नहीं लगा, ओकर सिर दर्द दर्द से हमन बता के सुनता जानता। मैं कहे रहे हूँ, जेन मखना भाजी के रेसिपी है, तेला देखाबे कहिके, त अकेला शूटिंग नहीं कर सकिस हे। अउ मैं थुम्मेल वगैरह सब बना डर रहे हूँ, ओखर भाजी स्पेशल कहिके। अब ओला चेंज करे लगही संगवारी, काबर कि ह ओखर रेसिपी नहीं डाले है, तो फिर अब वो थुम्मेल ला का करबो, है ना? लेकिन डालहूँ, बस नाम ला चेंज कर देबो, है ना संगवारी हो? आगे है चोर, ताला तोड़त हे, देखा संगवारी हो। दरवाजा तोड़, ताला तोड़े। दयाल तो देखे तो नहीं। आज कटप्पा मामा देख रहे हैं, ताला तोड़े। शायद टूटी ही है, पता नहीं बनी तो। तोड़ देना का? ये है। दरवाजा। जान तोड़ दे रे। भैया, तोड़ा तो भैया ज्यादा ताकत नहीं। अरे, तो माही तो नहीं आवे। वो ये सब चीज नहीं करेगी। नाचो। अब रवि चल दिया तोड़े ला। ईंटा में तोड़ा, तकाल टूटी, पथरा में तोड़ा। दिया मांगा का है, चिल्ला, लोढ़ा ला। टूट गए। है ना, तारा में आजमा डरे है ना, कुछ अगर लोहा के रहितिस त वो टूटतिस। ये दे, अंगद के पाँव रवि। नहीं कर। चलो, भाग में डला दे। ले रवि कर, अंगद के पाँव बना। अंगद के पाँव, कैसे गाना गाते हैं? ये नकली अंगद है, देखो, पैर दो। अंगद बने, मैं मोला अपन पैर में खा के पता मैं उठाऊं। ए, दोनों झन खेला ना तुम। ए, पूरा पता। नहीं, तो मैं वीडियो बना, तुम लोग बना। दुष्ट, श्री राम के पैरों में जाना। पैरों में जाके गिरो। ये तो सीता है भाई, ये तो राम है। कौन राम वाले समझ में नहीं आवत। तो बढ़िया लगी सब। आवाज सुनाई रे। कोई है? जीतू, दरवाजा खोल। बाहर निकल, का करत हस? अरे, मैं उसमें वही निकल, खोल बच करके दे। ए दे, अभी ये लेके आए ताला तोड़े बर। ये तो दरवाजे में मारत। टप्पा भी तो मारथे ना। ऐसे मत मार, ऐसे मत मार। वो चप्पा टूट जा रहा भाई, टूट जा रहा, धर। शेर, शेर। ताला तोड़। मैं फोड़े हूँ। मैं फोड़े मूर्ति रहती थी, मत करियो। तू तारे कच्चे पड़ जाओ। ये तो पूरा चपट गए। कतका खुश होत रहिसे, ये पूरा चपट गए। भाई के ना मोर बेइज्जती मत करना पगली, तो भाग नहीं गए। त हमन ताला ल तोड़ लिए हवन अउ खाना बनाए के तैयारी करत हन। त एदे दीदी चढ़ा डाले हवय। पार्टी टाइम, दीदी घर में पार्टी होही। एदे मसाला वगैरह पिसा गे, दोनों साइड चढ़ गे हवय। हमन बनाथन, चिकन बनाथन। मैं हाँ सब्जी बनाहूँ, काहे कि मन दोनों से लाए नहीं बनाए बेचारी मन। पूरा धनिया मिर्चा, देखा संगवारी हो। पीस डरे हाँ पहले। सब चीज में पीसे, पीसे बेचारा। ती पीसे संगवारी हो, तो रोए हम देखा मोर सूरत ले देख के पहचान पाता। झूठ। अब ये नहीं समझ में। संगवारी हो भरोसा कर ला। झन करिया। तो कुकरी के साग म ना सबसे पहली रवि ह डालत हे तेज पत्ता। ए, छिटका मा। रवि मामा बोले। है ना रवि? ते डाले हस ना? हाँ बेटा, खाओ। तो ये दे सब्जी भुंजात हे अउ भात भी ये दे चुरने वाला हे, थोड़ा से अउ त चुर जही हे। अउ तुहर मामा देखत हे महाभारत, है ना? अउ चिंटू बेचारा खेलत हे अपन अकेला हाथी के साथ, है ना चिंटू? हाथी, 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 हाथी कहाँ है? हाथी चिंटू का साथी। हाथी को मत मारो, मत मारो, चोट लग जाएगी। हाथी को छोड़ दो, छोड़ दो बेटा, छोड़ दो, रोएगा फिर हाथी। ते दे हमर सब्जी बन गे हवय, थोड़ा सा डबकही, ओकर बाद फिर कंप्लीट हो जाही। आ ये मन सब देखत हवय रामायण, अभी ब्रेक आ गे हे। गलती हो गई, महाभारत रामायण नो है। तो हमन संगवारी हो एदे देखत ह टठिया वाले हन, दोनों के दोनों भारी एती ल मोटल्ली दिखत हे तुहर मामी ह। एंगल एंगल में फर्क रहिथे, कोई एंगल से। ये दगरे खाएंगे तो कोटना में वाला होगे, हिम खाब टठिया म संगवारी हो। अब निकालत हे सब्जी। तुमन ला कहे हो, ओला खोए हस ना, तेन कलछुल कहाँ हे? भात ला खोए तेन। वही में बढ़िया बनत हे। गुदा ए, जेन बहुत अच्छा लगथे। अब थोड़ा थोड़ा धुआं निकलत हे, अब खाए में मतलब। हाँ, हाँ। पानी लोटा। यहाँ पे बैठ के देखो, दूर में बैठो। तब खाना खाए के बाद मिलथन संगवारी हो। महू बैठत हूँ खाए ला, चिंटू मोबाइल ला धरा के बैठार दिए हूँ। ते दे दीदी अपन बर निकालत हे खाना। ते दे हमन सब जने के साथ बैठे हन खाए ला। कैसे लगा सब्जी? मैं तो बात कर, तुम खा दे भाई। डिस्टर्ब मत करा कर, तोर मामा करा पूछा कर। कैसे लगा सब्जी जी? ठीक है। ठीक है, मिठास है। मोला तो बहुत अच्छा लगत हे भाई। अदिति तोला? मौन हमें अभी पूरा। त हमन खाना उना खा लियन, जस्ट अभी खा के उठत हन। अउ खाथन हाजमोला। रवि बस नहीं खाइसे, त हाँ, हमन तीनों झन खाए हन। ए मेरा खा रहिसे ना, भैया लेके रखे थे। त एला खा लियन, माउथ फ्रेश होने रहिसे त, है ना? अउ तैं का खाबे त? मैं खुद हाजमोला। में गंदा हो गिस हे, त दीदी एदे लगात हे झाड़ू। जनोर बांधे नहीं है अभी तक। झाड़ू बंधाए नहीं है। तब वो पानी चलता है, तब वो में पत्ते चलेंगे। त मानसी निर्मलकर के बर्थडे हवय, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई। अउ हमन भुला गे रहेन ओखर बर्थडे ला, तेखर लिए हमन ला माफ कर दिहा। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।